ये करे हस? खा ले तो जल्दी खा ले ना, मोबाइल वाला तो तैयार रखो, बैग पर हो हुआ दे। पानी पी रहा। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन लाइव स्ट्रीम मा। तो फिर आज हरे संडे के दिन, है ना, तो आप मन के दीदी हा आज संडे के दिन में लाइव 7:30 बजे आथे, है ना। तो हमर सबसे पहली हमर भैया कमेंट करे हे विकास देवांगन, तो बोलत हे हाय, हेलो भैया, जय जोहार। दीपांशी, आप कहाँ से हो? तो मैं हा बिरगांव रायपुर से हूँ। दीपांशी, प्लीज रिप्लाई। विकास देवांगन, जय जोहार। वंदना साहू, हाय दीदी। हेलो बहिनी, जय जोहार। तो संगवारी हो, अपन जल्दी जल्दी से कमेंट करो, कार कि आज मौसम ह थोड़ा से खराब हो गए, पता नहीं कितना समय लाइन ह गोल हो जाथे, तेकर ठिकाना नहीं लगत हे। बादल ह गरजत हे, बिजली ह चमकत हे, और मोर ख्याल से पानी भी गिरने वाला है, इसे लगत हे वे। पुष्पराज, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं भैया, बस आपन से ऐसी गोठ बात करे के लिए हमर लाइव वहाँ, जैसे कि हर संडे के आथन। दीपांशी, आप बहुत क्यूट हो। बहुत बहुत धन्यवाद। महेंद्र साहू, हाय, हेलो। दीपांशी, दिल ले भैया। ममता, हाय रीना बहन एंड जीजू। हाय दीदी। और जो जीजू है वो तो आए नहीं है अभी, वो फिलहाल थोड़ा सा बिजी है आज, तो आही पर बाद में आही वहाँ। पुष्पराज, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं भैया, बस ऐसी लाइव आहन हमन ह। दीपांशी, महेंद्र साहू, क्या कर रहे हो? तो बस आपन से गोठ बात करे के। पुष्पराज, क्या सब्जी? तो आज बने हे हमारे यहाँ छोले चने की सब्जी बना हूँ आज। लक्ष्मी देवांगन, दीदी पानी गिरत हे। अच्छा, तो हमर लक्ष्मी बहिनी, आप मन कौन गाँव रहिथे, तेला कमेंट करके बता बहिनी। अउ बिरगांव में भी ना मौसम पूरा तरीका से खराब हो चुके हे, अभी गिरत हे। पतिदेव ह बोलत हे कि गिरत हे करके, स्टार्टिंग हो चुके हे बोलत हे। अउ कतना समय लाइन गोल हो जी ना, वो पता नहीं है आज तो, ओकरे कारण बोलत हे जल्दी जल्दी से कमेंट करते जाओ करके। वेद प्रकाश वर्मा, कैसी हो डियर? तो बहुत अच्छा हूँ, मस्त हूँ आपन की दुआ से। दुर्गा यादव, हाय, हेलो। दीपांशी, अहिवारा से हूँ मैं। अच्छा, मतलब मोर चाची गांव से हस ते, हाँ। दीपांशी, यहाँ भी गिर रहा है। अच्छा लगत हे आज, लगभग आज सबो जगह मौसम खराब हे लगत हे आज तो। विकास देवांगन, जंवारा देखने नहीं गए थे क्या दीदी? तो नहीं भैया, जंवारा देखे बर मैं नहीं गे रहे हूँ, कार कि मतलब मोला कमेंट मन में सब बता दिस ना कि जोत वोत ये सब चीज ला नहीं देखे करके, ओकर कारण मैं देखे बर नहीं गे हूँ मैं ह। मिथेश, हेलो दी, हेलो। अमित, हाय दी, माँ श्वेता, हेलो, हाय दी, मैं श्वेता साहू हरव, मैं दूसरा मोबाइल पकड़े हव। अच्छा। दीपाली, दीदी आज तो मस्त दिखत हस। बहुत बहुत धन्यवाद हे। दुर्गा यादव, जीजू कहाँ हे दीदी? तो जीजू ह अभी आने वाला हेवे। ममता, आज अच्छी लग रही हो। बहुत बहुत धन्यवाद दीदी। तो संगवारी हो, आप मन मोर नवा चैनल आ गए हे सिलाई स्टिचिंग के ना, रीना फैशंस के नाम से मोर आईडी हवय। तो जे संगवारी मन ह अभी तक ओमा जाके सब्सक्राइब नहीं करे हो मोर चैनल ला, तो ओमा जाके आप मन सब्सक्राइब कर ले रहो, कार कि आप मन ला ओमा सिलाई से रिलेटेड सब्बो जानकारी ह आप मन ला ओमा प्राप्त होई, मिलही, है ना। जो भी चीज, नया नया चीज जो बनत रही, मतलब कि ब्लाउज के डिजाइन हो, सूट के डिजाइन हो, लटकन के डिजाइन हो, या फिर कुछ क्राफ्ट आइडिया हो, सब चीज ए टू जेड ओमा आप मन ला देखे बर मिलही, त आप मन ओमा चैनल में सब्सक्राइब कर दे रहो। खुशबू, हाय दीदी। हेलो बहिनी। रिंकू सिंह, भाई साहब को क्यों नहीं लाइन में लेकर आए हो? लाइव लिखे रहिस भैया, लाइन लाइन लिख दे रहे हे। तो भाई साहब बस आने वाला है, 2 मिनट अउ। खुशबू, कैसी हो और क्या सब्जी बनाए हो? तो आप मन के दुआ से बहुत अच्छा हूँ, मस्त हूँ। और सब्जी जो बने हे, आज छोले चना के सब्जी बने हे। दुर्गा यादव, नाइस लुक दी, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। पुष्पराज, कहाँ खाना बन गया है क्या? हाँ भैया, खाना बन गए हे। ममता, ये साड़ी में। मिथेश, देवांगन लड़की है क्या दीदी आपके पहचान में शादी के लिए? अच्छा, तो भैया अभी तो मोर हाल फिलहाल देवांगन लड़की नहीं है, और जे रिहिस हे तेकर तो शादी हो चुके हवे, अउ एक झन अउ हे, पर मोला कंफर्म पता नहीं है, मोर चाची के लड़की है, त वो पता नहीं शादी करही या नहीं करही तेला। अभी मतलब चाची मन ये चीज अभी बात क्लियर नहीं करे कि शादी ये साल करही कि नहीं करही तेला, है ना। तो संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करते जाओ आज कार कि आज मोर खुद ही पता नहीं है कि 8:30 बजे तक आप मन से गोठ बात होही त नहीं होही, लाइन रही त नहीं रही, है ना। अमित गेमिंग, कवर्धा में खप्पर निकले रिहिस हे दीदी, आते नहीं दी कवर्धा? तो हाँ, मतलब कि हमर भैया रथे ना कवर्धा म, तो ओकर जरिए हमला पता चल जाथे कि नवरात्रि म भैया बताथे कि वहाँ कवर्धा म बहुत अच्छा निकलथे, का बोलथे, खप्पर ह, और नवरात्रि बहुत अच्छा से मनाथे करके। तो ओकर जरिए पता चल जाथे, पर अभी हमन नहीं आ पाहन। रितु यादव, हाय, हेलो। रिंकू सिंह, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो छोले चना बनाए हो भैया आज। तो लो, मिलाओ आप मन के भैया से आगे। सब्बो संगवारी मन ला जय जोहार। हाँ। संगवारी हो। हाँ, हाँ। नवरात्रि खत्म हो गए, सुन्ना सुन्ना लगत हे। रामनवमी हरे का जी, रामनवमी? हाँ, हाँ? नहीं पता, का होही। कथे, उसने कथे का जी। हो सकता है। तो बताओ अपन हाल चाल, का हाल चाल है? हमर गांव में तो पानी गिरत ही से। वाह दे, दुर्गा यादव बहिनी, हाय जीजू बोलत हे बकायदा। Hello, hello. फुल याद करत हे अपन भांटो ला। पानी गिरत ही से और पानी तुरंत बंद हो गया। अभी गिरना बंद होइस, अभी चालू होइस, मतलब मिनिमम 5 मिनट के लिए बस गिरिस पानी। तो बताओ, आप मन के गांव में गिरत ते नहीं गिरत पानी है? ये लो, संभालो आपका। पूरा पीछे कर दे। राहुल देवांगन, हाय, हेलो। हेलो। विकास देवांगन, जय जोहार, जय जोहार भैया। दुर्गा यादव, हाय जीजू। हेलो, दो बार हेलो हो गए। रितु यादव, आपका व्लॉग बहुत अच्छा लगता है। तो ज्यादा से ज्यादा शेयर करा करा संगवारी हो, कार की सपोर्ट के, आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरी है मतलब। तो आप मन शेयर जरूर करे करो, अगर व्लॉग पसंद आ जाथे, जो व्लॉग पसंद आथे, या फिर शॉर्ट रील्स पसंद आ जाथे, तो ज्यादा से ज्यादा शेयर करे करो। आप मन के एक शेयर हमन लिए बहुत ज्यादा इम्पोर्टेंट है। कैसे हो गए? दुर्गा यादव, कैसे ह जीजू? एकदम मस्त। आप मन सुनाओ, कैसे हो भाई आप मन ह? संजना, हेलो दी एंड जीजू। हेलो। हेलो। विकास देवांगन, रामनवमी की शुभकामनाएं। जम्मो संगवारी मन ल भी रामनवमी के बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन ल भी रामनवमी के गाड़ा गाड़ा बधाई। प्रमोद। सबो संगवारी मन ला। प्रमोद, हेलो दी। हेलो। एक्चुअली मैं आज पता नहीं रहिस कि मोला रामनवमी है करके। हो, मोला भी ऐसे टाइप से महसूस होइस हे, तेकर हमने पूछे हमें। हाँ। संजना, रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं दी एंड जीजू। आप मन ला भी हार्दिक हार्दिक शुभकामनाएं रामनवमी के। लक्ष्मी देवांगन, मैं भी गांव में रहिथों अउ नागेश्वर नगर में गिर रहा है अभी। बीरगांव में रहिथे। अच्छा। और नागेश्वर नगर में गिरत हे। अच्छा, बीरगांव पूरा नहीं लिखे है ना, मैं भी गांव में ऐसे टाइप में लिखे है ना, तेकर कारण। नागेश्वर नगर कतिल कथे? नागेश्वर नगर एक बगल वाले हरे, नागेश्वर नगर। अच्छा, मोका ब्लाउज सिलाय ला दिस ती मने का? नहीं पता। ममता मेश्राम, हाय जीजू। हेलो। विकास देवांगन, बूंदाबांदी होवत हे। हाँ, बूंदाबांदी होके बंद हो गई है उड़ाहन। दुर्गा यादव, शंकर नगर में भी अभी पानी गिर रहा है था। गिर रहा था, अब लेकिन बंद हो गया। फिर बंद हो गया। रितु यादव, आप इंस्टा पे हो क्या? तो हाँ, मैं इंस्टा में हूँ। का नाम? इंस्टा, फेसबुक दोनों में है। हाँ। सीजी व्लॉगर रीना देवांगन के नाम से आईडी है। रीना देवांगन, दोनों में रीना देवांगन है। यूट्यूब में भी रीना देवांगन है और नया चैनल रीना फैशन, सब रीना रीना से स्टार्ट है। ब्रिजू निर्मलकर, नहीं, दुर्गा यादव, मैं भी ठीक हूँ जीजू। बहुत बढ़िया भाई। ब्रिजू निर्मलकर, हैप्पी रामनवमी दीदी एंड भाई। आप मन ला भी हैप्पी रामनवमी। दुर्गा यादव, हैप्पी रामनवमी। हैप्पी रामनवमी सब। ब्रिजू निर्मलकर, दीदी मीटअप में नहीं गए हो क्या? तो मीटअप में तो अभी जा नहीं सके हैं अभी। अभी ये पॉसिबल नहीं है, मतलब पहले जैसे अब आना जाना मोर नहीं हो सके, अब बंद रही मोर आना जाना। अभी ये तहखाना में बंद हो गए हैं, अभी ज्यादा आना जाना नहीं है अभी, है ना? यही बस घूम सकते हैं अकेला अकेला। ऐसे भी मोर बिना कहीं जावा ही नहीं। हाँ। मैं जानत हूँ। ऐसे नहीं जा। भरम में मत रहिबे कि तोर बिना जाओं नहीं, मैं अकेला बहुत कुछ, बहुत जगह जा सकत हूँ। नहीं जावस, नहीं जावस, देख ले बेटी, नहीं जावस। दुर्गा यादव, हैप्पी रामनवमी दी एंड जीजू। आप मन ला भी हैप्पी रामनवमी। अमित गेमिंग, का सब्जी बनाए हस दीदी? आज बना है छोले चना। संजना, खाना बना डरेस दीदी? तो हाँ, बना डले हूँ बहिनी। संजना, का सब्जी? छोले चना। प्रमोद राणा, रामनवमी दीदी एंड जीजू। कैसन खजवात हस जी? अरे, आज बहुत सारा चींटी आ गए हैं सब, पानी वानी गिरत होही ना, तो यही ठान आक्रमण करे हैं पूरा घर में। ममता मेश्राम, नहीं, प्रमोद राणा, हैप्पी रामनवमी दीदी and जीजू। सेम टू you ममता, आप दोनों मेरे फेवरेट कपल हो। बहुत बहुत धन्यवाद है दीदी। योगी वर्मा, हाय, क्या कर रहे हो? हेलो दीदी, और बस अपन से गोठ बात करे के लिए हमन हर संडे को जैसे आथे, आज भी यही संडे को आ गए आप मन से गोठ बात करे बर, मतलब दोनों कोई आ गए हैं। ममता, आप दोनों साथ में अच्छे लगते हो। बहुत बहुत धन्यवाद, हमन के जोड़ी ला पसंद करथो आप मन ह, इतना मया दुलार देथो ओकर लिए। योगी वर्मा, नाइस the, thank you. जयंती, हैप्पी रामनवमी दीदी एंड जीजू। हैप्पी रामनवमी। लक्ष्मी देवांगन, रामनवमी की आपकी ढेर सारी शुभकामनाएं। आपको भी रामनवमी की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। रिंकू सिंह, भाई साहब, आप लोग का वीडियो देखने के लिए आज हम लोगों ने बाजार मिस कर दिया। ओहो। साग सब्जी लेकर नहीं आए हैं। अरे भैया, वो साग सब्जी ला लेना रहीस ना। काम पहले भाई, एक बाद वीडियो पहले। मैं तो हर एक झन बोलता हूँ, पढ़ाई वाले मन ला भी बोलता हूँ कि पहले आप मन पढ़ाई करो, खाली समय रहिथे तब वीडियो ए भैया, बाजारे मिस कर दिसे। आप घर में जो काम रहिथे ओला ज्यादा इंपॉर्टेंट दे करो, एकर बाद मोबाइल। रिंकू सिंह। के वीडियो ला तो बाद में भी देखे जा सकथे। हाँ, लाइव हा बस संडे को एक बार होथे, लेकिन रिंकू सिंह, और एक बात, आप जब लाइव आते हो तो बहुत सुंदर लगते हो भाई साहब, आपकी आवाज बहुत प्यारी है। अरे गजब। धन्यवाद भाई, आप मन पहले इंसान हो जो मोर आवाज ला पसंद करत हो। नहीं तो क्रेडिट। सुन के मोला बहुत अच्छा लगिस आज जो। रोशनी, हैप्पी रामनवमी रीना, कैसी हो? Thank you. और आप मन ला भी हैप्पी नवरात्रि, हैप्पी रामनवमी, है ना? नवरात्रि तो नहीं, ये हो गए। दुर्गा यादव दी, आप लोग कैसे बनाते हो, व्लॉग कैसे बनाते हो, बताओ ना प्लीज। तो दुर्गा बहिनी, व्लॉग ला का है ना, एमा बता नहीं सकों मैं हा, मतलब कि पूरा डिटेल में बता ही नहीं सकों मैं हा। व्लॉग वो है, मतलब बताबे ना, बहुत लंबा प्रोसेस है ओकर, त मोर ख्याल से ना टेक्निकल वीडियो देख ले, ओमा पूरा तोर पता चल जाही कि व्लॉग कैसे बनथे। मैं आप मन ला सादा सिंपल एकदम टिप्स देता हूँ, बस मोबाइल पकड़ना है और बस सब काम करना है, बड़बड़ाते रहना है, है ना? मतलब जो बोलना है वो मतलब बोलना है। मत कहना का जाता, मैं बड़बड़ावत रहता हूँ मैं घर में। और नहीं तो का। हाँ। मोबाइल पकड़े बस अपन, तो पकड़ के सिर्फ वही सब प्रोसेस हेबे जो इम्पोर्टेंट, मतलब जो हेबे जितना समय कैचअप करना चाहिए, ये वो मोमेंट ला अपन कैचअप करके, एडिटिंग करके, थोड़ा बहुत एडिटिंग करके ओला डाल सकत हो, वो व्लॉग हो जाथे, है ना। घर के रूटीन, डेली रूटीन ला कहीं जात हो वहाँ के दिखा सकत हो, और बहुत से प्रकार के व्लॉग होथे, ट्रैवल व्लॉग, अलग-अलग कैटेगरी के व्लॉग होथे। आज संगवारी मने कैसे बहुत कम झन भी जुड़े हो और लाइक भी बहुत कम करत हो भाई, लाइक का नहीं करत हो? संगवारी मन ह ऐसे लगथे कि घूमे बर गए हैं। मतलब शादी बर भी हम गए लागथे, है नहीं? शादी भी आज बहुत ज्यादा है भाई। घर के सामने ही बारात आया आज तो। काकर बारात हे ते? नहीं पता। लक्ष्मी देवांगन दीदी, आप कौन कौन से व्लॉगर का वीडियो देखते हो? तो मैं सब्बो व्लॉगर के वीडियो देखता हूँ, सब, सब। सब पे ज्ञान प्राप्त करती हैं। सही बात है, देखना भी चाहिए, एक दूसरे से सीखे बर मिलथे। पर हाँ, एक आध झन अगर संगवारी मन कमेंट भी कर दे कि नहीं, ये व्लॉगर के कॉपी करे हस, तो वो गलत बात रथे, काबर कि सबके वीडियो में अलग-अलग वीडियो देखे मिलथे। वो ना, ये ह कुछ अलग देखाही, वो अलग देखाही, वो अपन घर के मैटर देखाही, अपन घर के मैटर देखाही। ये चीज सोचे करो आप मन ह, कोई भी इंसान ऐसे मत बोले करो कि ते ओकर कॉपी करथस करके, काबर कि ना, देख, वो अपन घर में है, हम अपन घर में हन। ये तो नहीं कि नहीं ओकर मैं पूरा कॉपी दिखा सकत हूँ, ये गलत बात होथे। काबर कि इंसान ह वो अपन बोले के तरीका से बोलथे, अउ हम अपन बोले के तरीका से बोलथन। सब दोनों झन के बोले के तरीका अलग रथे। अउ हाँ, इंसान ह एक दूसरा ल देख के ही सीखथे, ये चीज अभी आप मन ह मत भूलू कभी भी, काबर कि एक दूसरा ल सीख के ही इंसान ह आगे बढ़थे। तो जे भी, मतलब, अगर मान लो कि मैं ह, चल, मैं अपने ऊपर लेत हूँ, मैं काकरो वीडियो ला देखत हूँ, तो वो इंसान से सीख के प्रेरित होके मैं भी ये सोचूँ ना कि नहीं, एकर से थोड़ा से हट के बनाऊँ वीडियो, ताकि मोरो अच्छा चल सके। आप मन ला यकीन नहीं होही, हमन ला व्लॉग के मतलब पता नहीं रहिसे। कब? हाँ। कोरोना के समय, जब हमन चैनल स्टार्टिंग करे रहे ना, तो कॉमेडी वीडियो से स्टार्टिंग करे रहे। अपन पिछला वीडियो देख सकते हो, है ना? हमन ला पता ही नहीं रहिसे कि व्लॉग बनथे। हाँ, तो नहीं जानत रहेन हमन ह। अगर जानते तो कब के स्टार्टिंग कर देते यार। जब, का बोलथे, पुतली पुतला के शादी होथे ना, वो का बोलथे, अक्ति पुतली। तो पहला वीडियो ओकरे वीडियो से स्टार्टिंग करेन हमन ह। और आज चींटी बहुत ज्यादा है। पैर ऊपर कर लेना, पैर ऊपर कर लेना। तो पहला वीडियो ओकरे से स्टार्टिंग करे हन। एकर बाद हमन ला 6 महीना के बाद पता लगिस कि व्लॉग नाम के भी चीज है, व्लॉग बनथे, मतलब कि अपन डेली के रूटीन दिखा सकथन करके। तो ये ह व्लॉग बनाहूँ करके बोलिस हे, एकर बाद वो व्लॉग नहीं, व्लॉग बनाहूँ करके ही जिद करिस हे, व्लॉग पकड़ लिस हे, व्लॉग बनाए बर लग गे। और कॉमेडी वीडियो में दो झन में और तीन झन में नहीं हो पावत रहिसे, काहे कि मम्मी पापा ह दुकान में बिजी रहे। और हम दोनों में कितना कॉमेडी होही और कंटेंट कहाँ से लाही, और एडिटिंग भी लगथे ओकर बहुत ज़्यादा हेवी। तो हम दोनों झन अब मैटर, मतलब, वो नहीं, हैंडल नहीं कर पावत हन, मतलब कि कॉमेडी वीडियो ला। और वीडियो भी लेट से अपलोड होय ना, लगभग 15 दिन, हफ्ता दिन में एक ठो वीडियो में अपलोड होय, और उतना टाइम नहीं रहिसे हमर मन के पास में। यूट्यूब के लिए डेली वीडियो चाहिए रहिथे, तो डेली वीडियो नहीं हो पावत है। हमर मन के जो रेगुलर वीडियो डले है ना, वो हा अगस्त नहीं तो सितंबर से डले है रेगुलर वीडियो हा, है नी जी? हाँ, हमन ला व्लॉग ला, मतलब, समझे बर ही 6 महीना हो गए कि व्लॉग होथे करके। हाँ। और सबसे पहली बात तो व्लॉग बनाबे ना, तो कैमरा के सामने जब फेस करबे ना, का बोलो तेला कुछ समझ नहीं है, और जो बोलत रहबे वहू ला भूल जाबे, इस टाइप से होथे। वरना हमन हा ना, का बोलथे, जैसे हमन लॉकडाउन लगे रहिस ना, वो समय के व्लॉग बनाए चालू, मतलब, कर देतिस, अगर पता रहतिस तो, है ना? कैसे? यही बात है ना? और हमन ला पता भी नहीं ना, ना हमर फैमिली में कोई भी व्लॉगर भी नहीं है, नहीं कोई यूट्यूब से जुड़े वाले भी नहीं है, तो हमन ला यूट्यूब के बारे में ज्यादा ज्ञान नहीं रहिस, मतलब कि यूट्यूब के पूरा ज्यादा, मतलब, ज्ञान, मतलब, पता लगिस ना यूट्यूब होथे ये चीज करके, तब तक 6 महीना बीत गे रहिसे। तो कैसे टाइटल लिखथे, कैसे थंबनेल बनाथे, ज्यादा से ज्यादा हमन ला सपोर्ट करो, शेयर करो हमर वीडियो ला, और बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब कर दे करो, है ना? समराज, हाय, हेलो, दुर्गा यादव। हव दीदी, दुर्गा यादव, आज मोर भाई के बारात गे हे, तो कोन गाँव गे हे बहिनी? लक्ष्मी देवांगन, दीदी आप व्लॉग बनाते बारात, तेला बतात मोला। कैसे बनाते हैं बताना, व्लॉग कैसे बनाते हैं और एडिटिंग कैसे करते हैं? तो वही अभी बताओ बहिनी, एडिटिंग सब आप मन ह एक बार यूट्यूब से देख लू, पता चल जाही आप एक व्लॉगर के वो रहिथे, का बोलथे, हर एक मोमेंट ला ना स्पेशल बनाए के कला रहिथे, बस वही व्लॉग हरे। इतना जान लो कि अब आप मन सीख सकथो कि व्लॉग कैसे बनाथे। हर एक मोमेंट ला आप मन स्पेशल बना सकत हो अपन बात करे के जरिया से, अपन बात करे के तरीका से। वो एक कला हरे और वही से आप मन व्लॉग बना सकथो। तो कला लाना सीखे लगही आप मन ला। दे दो। जोर से चल। रिंकू सिंह, आप लोग जब भी राजनांदगांव जाओगे तो हमारे यहाँ पर आना, आप लोगों का स्वागत करेंगे बड़े ही धूमधाम से। तो भैया, अपन इतना ही बोल देना हमन के लिए तो इतना ही बहुत बड़े बात है कि आपन हमन के स्वागत के लिए सोचो। आप मन दिल से बुलाए हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ अभी तो नांदगांव फिलहाल आना अभी होय नहीं, इम्पॉसिबल है, मतलब लगभग जाना होही तो एक साल के बाद ही होही। एक साल के बाद अब जा ही है। हाँ। और नांदगांव जाना आना होथे, ऐसे बात नहीं है, मतलब एकर होत रहिसे, होते रहिसे, मोरो अभी जाते फैमिली के बहुत झन रहिथे और एकरो फैमिली के बहुत झन रहिथे। अभी ही नांदगांव के आहे। एकर नानी गांव ही नांदगांव हरे। भैया, तो आप राजनांदगांव से कहाँ से हो, ओला बताओ अपन, है ना? लक्ष्मी देवांगन, दीदी आप माइक लगाए हो क्या, छोटा वाला ब्लैक का? हाँ, हाँ, तो माइक लगा है। मैं माइक लगा हूँ मैं, हाँ। रवि देवांगन, हाय। हेलो, दुर्गा यादव दी, शंकर नगर में तो पानी गिर रहा है अभी। अच्छा, ममता, आज आपके यहाँ पूजा हुआ क्या? तो नहीं, नौकरनिया भोजन करवा नौकरनिया भोजन करा, हाँ, ओकर कारण आज थोड़ा से मैं येलो साड़ी पहिने हूँ। अरे चिल्लाथे भी ना। आज जो नौकरनिया भोजन हो, आप मन कमेंट करके बताओ। ऐसे तो अष्टमी को बहुत झन मन कर लेथे, है ना, लेकिन हमन ह नवमी के दिन ही करथन। एक हाथ ह लाल भी दिखत हे, एकरे कारण अपन आलता लगाए, आलता। एकरे कारण क्वेश्चन भी करत हो आप मन ह। अरे ना, डांटथे मोला कि डेली वही वही कलर के साड़ी पहिनथस, कुछ अलग अलग कलर के पहिने का ना, खाली वही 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 पहिनथस ऐसे करके। ओकर कारण थोड़ा का करबे, इतना ज्यादा गर्मी लगथे ना अभी हैवी साड़ी में। देखो आज हैवी साड़ी पहिने पर पूरा दिन भर में बेचैन हूँ अभी। सीखे कर बोलथे तब बोले हो ना। मोला भी अलग अलग कलर के ही साड़ी पहिनना मोला बहुत ही ज्यादा पसंद है, पर मोला नरम नरम साड़ी पहिनना ज्यादा पसंद है, हैवी साड़ी पहनना ज्यादा पसंद नहीं है। पर हाँ, शादी के पहली मोला हैवी साड़ी ज्यादा पसंद रहिस, देखे में अच्छा लगे ना, जब पहिने के पारी आइस तब पता चलिस कि हैवी साड़ी नहीं लेना चाहिए कभी भी। मैं एडवाइस देता कि हैवी साड़ी लेना ही नहीं चाहिए। काबर नहीं ली रे? नहीं, वो ले शौक में लेवा जाथे, तन बाद में नहीं पहिनावय। राम ठाकुर, हाय भैया अउ भाभी। हेलो। हेलो, लक्ष्मी देवांगन दीदी, आप लोग बनाते हो क्या? क्या करके सर्च करेंगे दीदी? तो एडिटिंग के लिए क्या करें? एडिटिंग के लिए? मतलब आप मन कौन से मैटर में बात करत हो? एडिटिंग के लिए? व्लॉग, व्लॉग। या व्लॉग के लिए? व्लॉग। व्लॉग ला तो आप दूसरा मन के व्लॉग ला देख के ही सीखे लगी, है ना। और एडिटिंग के लिए आप मन ह टेक्निकल वाले वीडियो देख सकते हो, ओमा बहुत सारे वीडियो अपलोड हेवे। और हमन बताबो ना तो ओकर जैसे हमन अच्छा नहीं बता सकन, ओमन बहुत अच्छा बताए है। तो आप मन ओकर वीडियो ला सर्च कर सकते हो कि काइनमास्टर से कैसे एडिटिंग करथे या कौन से ऐप अच्छा रही, एला आप मन सर्च कर सकत हो यूट्यूब में, सबके वीडियो डले हुए हैं। योगी वर्मा, का सब्जी है दीदी? तो छोला चना बनाओ भैया देव, मैं कोरबा से हूँ। अच्छा अभिषेक, अब तबीयत ठीक लगिस का बहन? तो हाँ भैया, लगभग आज थोड़ा सा ठीक हूँ, पर दोपहर में भी मोला थोड़ा सा सर्दी सर्दी महसूस, अभी भी थोड़ा सा गला बैठे, उतना ज़्यादा क्लियर नहीं है मोर गला ह। अभी मौसम चेंज हो संगवारी हो, अभी ज़्यादा तबीयत खराब अभी ज़्यादा चलत है मोर ख्याल से। लक्ष्मी देवांगन, आपके एनिवर्सरी कब है? तो मोर एनिवर्सरी 27 जनवरी के रथे। और ऊपर जो गिफ्ट मिले है ना, वो अभी अभी ला के दे, मतलब कि कलिच परसों लाए हे वो वाले ला, ओकरे कारण मैं हा आप मन ला आज की वीडियो में देखे बर मिलिस हे मोर एनिवर्सरी के साड़ी हा, ओला भी मैं सिल नहीं पाहूँ। पुष्पलता, जय जोहार, जय जोहार बहिनी। अमित, आज हमर यहाँ कन्या भोज करे हवय हन। हाँ, हाँ। अच्छा। नवमी के दिन, अष्टमी के दिन, अष्टमी के दिन से चालू हो जाथे, बहुत घर में करथे, लेकिन बहुत घर में आज के दिन भी करथे। रवि देवांगन, ऐसा मत बोलो, हमारे कपड़ा की दुकान है, गट्ठा हो जाएगा। अरे। मतलब? मतलब ऐसे मत बोलो बोलथे, फिर कपड़ा गट्ठा हो जी बोलथे, नहीं बिकी बोलथे। अच्छा। नहीं भैया, बहुत अच्छा लगथे कपड़ा पहने में, एकदम मोला तो नवा नवा कपड़ा हर एक रोज मैं पहनो, ऐसा लगथे मोला तो, सही। मतलब भैया बोलथे कि मने हैवी हैवी साड़ी तको रथे, तो फिर तो बोल देबे, तो फिर नहीं खरीदी करके, है ना? नहीं, बिल्कुल हैवी हैवी साड़ी हर एक जगह काम, हाँ, हर एक जगह भी, मतलब सिंपल साड़ी भी काम नहीं आए, यहू बोलत हूँ। काबर कि कहीं कहीं जगह में ना हैवी साड़ी भी बहुत अच्छा लगथे। साड़ी सिर्फ घर में ही पहने के काम आही, और कहीं आना जाना तब तो हैवी साड़ी पहने बर लगथे, आप ना चाह के भी पहने बर लगही। तो हमर रवि भैया के दुकान कहाँ पास हे, तेला बताओ, हमन आवो एक आध घाव ट्राई मारे बर। कइसे? आपन के दुकान कहाँ ए, ली मोर बर साड़ी। हाँ, ले बना। हाँ। मोर अलमारी में पूरा कब्जा मोर हे। मत बता भैया, चूना लगाऊं बोलथे मोला, मत बता। रिंकू सिंह, हम लोग राजनांदगांव देवादा से हैं, दुर्ग से 8 किलोमीटर, राजनांदगांव से 20 किलोमीटर। रास्ता में पड़थे, मैं देख चुके हूँ देवादा। देवादा एक ठो नांदगांव वाला देवादा है ना? देवादा के बोर्ड अगर लगे रहिथे साइड में ही, देवादा करके लिखाए रहिथे, है ना? अच्छा। वही वाला तो देवादा होही मोर ख्याल से। समराज, हाय, हेलो, लक्ष्मी देवांगन दीदी, आप कन्या भोज कन्या भोज खिलाए हो, उसका वीडियो क्यों नहीं? तो कन्या भोज जो खिलान, ओकर वीडियो आप मन ला काली जुआर देखे बर मिलही, है ना? वीडियो बना बर कहाँ पीछे हटने वाला भैया, आप मन ला कल देखा मिल जाही कन्या भोज वाले। शिवाय दी, आपका यूट्यूबर अर्निंग स्टार्ट हो गया है? तो अभी अर्निंग हमन के स्टार्ट नहीं होए हे। ओकरे कारण तो बोलत हों कि मोर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करे करो। अब मैं तो लड़ दूँ तो एक यहू पॉसिबल हो जाही। हाँ। लेकिन आप मन शेयर जरूर करे करो। हम कमाई धमाई रहन दे, लेकिन सब्सक्राइबर बस बढ़ जाए, यही सोचा था मैं। हाँ। सब्सक्राइबर बढ़ाओ भाई, बहुत कम है। बहुत ज्यादा कम है बे, मजा नहीं आवे। जब अतना मेहनत करके वीडियो बनाबे, ओकर व्यू कम हो जाथे ना, त एक यूट्यूबर ही समझ सकथे ओकर का होथे, ओकर का बीतथे ओकर ऊपर। हाँ। तो आप मन ह शेयर जरूर करे करो संगवारी हो, आप मन से विनती है। टीना, हेलो दी एंड जीजू। हेलो। रवि देवांगन, अहिवारा में हूँ। अच्छा, अहिवारा में हवय कपड़ा दुकान है। संगवारी हो, अब डीजे चालू हो गए है, अब डीजे बजने वाला है मोर ख्याल से। तो ये जगह बैठी, परघाय बर आही का? हाँ। परघाय बर आवत हे? मतलब ये जो चालू है, ओकरे बर कोई मोर ख्याल से। या। पुष्पलता, आपका यूट्यूब पेमेंट कितना आता है? तो नहीं आए अभी। ममता, आपका गिफ्ट बहुत अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद दीदी। लक्ष्मी देवांगन, दीदी आपके सब्सक्राइबर कितना है? तो मोर सब्सक्राइबर 100 होवत हे, है ना? हाइड नहीं है ना? हाइड है सर, हाइड। अच्छा, हाइड है। तो मोर सब्सक्राइबर अभी 4900 है, तो ओकरे कारण बोलत हूँ जल्दी से आगे बढ़ा दो हमन ला। शेयर करे करो। संगवारी हो, अगर आवाज सुनाई नहीं दे तो अपन कमेंट करके बताओ, करके बाजू में डीजे चालू हो गए है। आज अपन ना मोर गाना मत सुनो, आज इति गाना सुन ले। गाना सुने मिली। अरे यार। मंजुलता कुर्रे, हाय दी एंड जीजू। और निकाले वाला माइक, निकाले माइक। Nancy, hi, hello. विकास देवांगन, हमरो गांव में डीजे बजत हे, तो हमर गांव में ना परघाय बर आहे, तेकर कारण बजत हे। अउ मोर आवाज अपन के पास में पहुंचत हे या नहीं, ओला कमेंट करके बताओ। बाजू में डीजे बजत हे। हाँ। शिवाय दी, अभी यूट्यूब में मीटअप बिलासपुर में था और अभी नहीं गए हैं क्या? तो नहीं, अभी मैं यहाँ नहीं गए हूँ। में तको चलत हे। हाँ, रायपुर में। तको मीटअप है। हाँ। नैन्सी बंजारे, क्या कर रहे हो दी? तो बस अपन से गोठ बात करे के लिए आया हूँ। दीप सेन, हाय दी, हेलो। लक्ष्मी देवांगन, मस्त लगत हस यहाँ गाना में तो सुनती हूँ, अच्छा लग रहा है। ये बोलत हे, ये गाना तो मैं सुनता हूँ और बहुत अच्छा लगत हे। कोई बात नहीं, सुनो, सुनो, सुनो। गाना सुनते सुनते बात करो आप। हाँ, अमित गिरी, अतका जाने जुड़े हव, प्लीज लाइक करो। अतका झन जुड़े हव, प्लीज लाइक करो। तो सही बोलत हे हमर भैया, हाँ, प्लीज लाइक करो आप मन, हाँ। जितना झन संगवारी मन जुड़े ना, हाँ। और जुड़त हे, सब लाइक करके जाओ भाई, लाइक करो। हाँ। लाइक करे से मोटिवेट मिलते हैं ना, एकदम फ्री है, बिल्कुल पैसा वैसा नहीं लगे। हाँ। विकास देवांगन, पहुंचत हे बोलत हे आवाज ह। लक्ष्मी देवांगन, आवाज आ रहा है दीदी। बहुत बहुत धन्यवाद बहनी की आवाज ह कम से कम जा रहा है, एकदम जोर जोर से बोलत हूँ मैं यहाँ। थोड़ा पास करके बोले ला, थोड़ा पास करके। मदद हो जाएगी। देखा जिन मोला रे, फोकट के सपना देखा जिन मोला रे। ये गाना बस ना संगवारी हो, असने छरे कर। बस झूमे लग जाते। और नाचे वाचे नहीं बस ऐसी। पुष्पलता, आप बिरगांव रायपुर से हो क्या? तो हाँ बहनी, मैं बिरगांव रायपुर से हूँ। मंजूलता, आप कहाँ से हो? तो बिरगांव रायपुर से। लक्ष्मी देवांगन, छत्तीसगढ़ वाले लोग मीटअप में गए थे, जो सीजी ब्लॉग बनाते हैं। सही बोले हस बहनी। अउ अगर मोला भी जात बनतीस ना, त महू ह जाते हूँ, पर अभी मैं जाना अलाउड नहीं है कहीं, मतलब आजू बाजू एकरे कारण नहीं जा पावा। हाँ, अभी मोर बंद है ना जाना ना, ओकर कारण। ममता मेश्राम, मैं खाना बना रही हूँ बहन। हाँ ठीक है दीदी, बना। नैन्सी बंजारे। बताओ। ये गाना ही मस्त हे भैया बोलत हे, सही बोले, ऐसे गाना ही बहुत अच्छा लगथे। मंजूलता, आप दोनों बहुत क्यूट हो दीदी एंड जीजू। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। मंजूलता, nice couple both of you. Thank you. Thank you. Hemlata Dewangan, मेरे हस्बैंड बोल रहे हैं कि आप मेरे जैसे ही सेम बात करते हो दी। अच्छा, thank you ओकरे लिए। मन मनोहर, हैप्पी नवरात्रि दीदी जी। हैप्पी नवरात्रि। अब तो संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो, जल्दी जल्दी कुछ। कार के डीजे इतना ज्यादा बजत हे कि अब मतलब कुछ ही दिन में पता नहीं अउ सुनाई दी दीदी, वो समझ नहीं आवत हे, है ना? अभी धीरे धीरे एकर आवाज भी बढ़ जाही डीजे के। नैन्सी ठाकुर, हाय दी, हेलो। ममता मेश्राम, हाँ आ रहा है आवाज। अच्छा। एकर या डीजे के? हमन कमेंट के बता, एकर आवाज आवत हे डीजे के ज्यादा? हाँ, मोर आवत हे कि डीजे के आत हे? आज आप मन ला संगवारी हो, मोर आवाज के गाना नहीं सुनना है, आप मन ला सीधा डायरेक्ट डीजे के साथ में ही गाना सुनना है। कैसे? दोनों का बोला था, दोनों का आवाज आवत है। रिंकू सिंह, हमारा देवादा बहुत मशहूर है, यहाँ पर मिंथल हॉस्पिटल है, कोई मिंथल हॉस्पिटल भी है वहाँ पे। जाना था, जाना। बहुत दूर से दवाई लेते आते हैं और उसी के पास में पीएनआर ढाबा है। अच्छा भैया। देवादा वाकई में बहुत ज्यादा फेमस है मेंटल हॉस्पिटल के कारण। मेंटल? अरे, जो पागल जो रहिथे, दिमाग के साथ जो सरकार लिखा है, मेंटल तो लिखा है। वो तो वही है। हाँ। वही ले लो। एला ले जाना देवादा। ये मेंटल है मैं पूरा। अभी देखबे कैसे नाचे लगी अभी थोड़ा देर में, आप बस देखो बस। अब वीडियो पर जुड़े रहो, एक तमाशा बस देखो अभी कैसे, एक बाद आप मतलब पता लगे कि देवादा जाना चाहिए, नहीं जाना चाहिए। अरे। राम ठाकुर, आ रहा है आवाज। मंजूलता कुर्रे, हैप्पी नवरात्रि दी एंड जीजू, हैप्पी नवरात्रि। भूमि चंद्रवंशी, हैप्पी मैरिज एनिवर्सरी भैया और भाभी। तो आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हेवे, पर हमर जो एनिवर्सरी हवे वो 27 जनवरी के रहिस हे, पर ओकर जो गिफ्ट मिलिस हे वो एक दो दिन पहले ही मिलिस मोला। दीप सेन, दी आप ब्लाउज का नाप कैसे लेते हैं, इसका वीडियो डालना प्लीज। तो हाँ बहिनी, आप मन ला धीरे धीरे करके ना सबो चीज आप मन ला जानकारी मिल जी, ब्लाउज के नाप वाले भी, डिजाइन वाले भी, हर एक चीज मिली, ठीक है। त संगवारी हो, हमर नवा चैनल ला सब्सक्राइब करो। अगर जे जे संगवारी मन ह नइ जानत हो, नइ करे हो ना, ते मन जल्दी से सब्सक्राइब करो और लाइक भी फटाफट करो। और नाम बतावे अपन चैनल के, तबियत करही। रीना फैशंस करके नाम हेवे मोर चैनल के। नवा चैनल का मन वेट करत रहे ना बहुत दिन से, प्लीज जल्दी से सब्सक्राइब करो। नाच ना, नाच। मैं नहीं नाचूं। नाचथे, मैं भले नहीं नाचूं, पर ये नाचथे। हे, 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 हे। तो संगवारी मन ह कहाँ चले गए भाई? कमेंट करो, कमेंट। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, कुछ ही टाइम बचे हवय। काबर के है संडे बस को आप मन से बात करे बर आथन। जल्दी जल्दी आओ। लक्ष्मी देवांगन, दीदी अभी ब्लॉग डाले थे तो मैं क्या गाना गा रहे थे आप, एक बार बताओ ना दीदी। अच्छा, आज के ब्लॉग में, आज के जो ब्लॉग के जो गाना है ना, वो भोजपुरी सॉन्ग हरे। और वो ह, मतलब मैं सिंगर्स में सुने रहे वो गाना ला, तो ये दिन भर गात रहिस हे वो गाना ला। तो मैं बैकग्राउंड में बढ़िया गाना चलत, कहाँ जावे, कहाँ जावे, कहाँ जावे रे। तो ये गाना ला शांति होई तब गा के सुना दो, अभी ढंग से सुनाई नहीं दी। ये वाला गाना ना, आप मन बोला था ना, ये गाना बहुत अच्छा गाथे। अरे वाह, हमर ममता दीदी चेंच भाजी बनात तोर पसंद के। ओ, मुझे पायल, पसंद है। पायल ब्लॉग, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं, अभी शिवाय डी, आपका फेवरेट व्लॉगर कौन है? तो मोर सबो व्लॉगर मोर लिए समान है भैया। लक्ष्मी देवांगन, भैया आपके कितने भाई बहन हैं? तो आप मन ला ये सबकी डिटेल संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो में जाके मिल जाही। प्लीज मोर वीडियो में एक बार जाओ। पिछला वाले वीडियो की एंड वाले ना क्वेश्चन सीरीज होही, ओमा आप मन देख सकते हो। मंजुलता कुर्रे, क्या सब्जी बनाए हो? वो क्या करूँ? क्या सब्जी बनाए हो दीदी? तो छोले चना। राम ठाकुर, क्या सब्जी बनाए हो भाभी? छोले चना। ममता मेश्राम, आपका आवाज। पायल, भिलाई कब आ रहे हो? तो भिलाई अभी ना शायद मम्मी मन आने वाला हेवे, मम्मी पापा मन शायद तक आही। अब शायद अगर पापा नहीं आ पाही ना तो ए जाही भिलाई। पायल व्लॉग, भिलाई का। विकास देवांगन, हमरो घर चेच भाजी। अरे वाह। पायल व्लॉग, अपने मामा ससुर के घर। हाँ, मतलब मामा ससुर के घर ही जाही। अमित गेमिंग, राधा व्लॉग देखथस का? तो हाँ, मैं राधा दीदी के भी व्लॉग ला देखथों मैं। हाँ, अच्छा लगथे दीदी व्लॉग मोला। रंजीत चंद्राकर, जय जोहार दीदी। जय जोहार। रंजीत चंद्राकर, बिलासपुर मीटअप में नहीं गए थे क्या दीदी? तो ना भैया, अभी पॉसिबल्स नहीं है। फेमलेश्वरी दी, मीटअप में नहीं गे हस का? तो नहीं बहिनी, मैं मीटअप में नहीं गे हूँ। संगवारी हो, मोर नवा चैनल सब्सक्राइब करो। वीरेंद्र जगत, हाय दी, हेलो। जयंती, हाँ, दी मुझे ना आपका ब्लाउज डिजाइन बहुत ही अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, मोर ब्लाउज डिजाइन आप मन ला अच्छा लगथे तेकर लिए। अउ आप मन ला भी मोर नवा वाले चैनल में ना अइसने नवा नवा डिजाइन आप मन ला देखे बर मिलही। चित्रेखा साहू, जय जोहार दीदी। जय जोहार। रंजीत चंद्राकर, मैं कर डरे हों सब्सक्राइब, बहुत बहुत धन्यवाद भैया। वंदना साहू, कैसे हो दी? बहुत बढ़िया हन भैया। भयंकर आवाज आवत हे एकदम। नाचत हे? हाँ? नाचत हे? हाँ। नाचत हे? हाँ। तुही मन नाचत हे, नहीं नाचत? टूरा टूरा मन। नहीं मजा आवय। पायल व्लॉग, कौन से डेट में आओगे भिलाई, बता देना दीदी। मैं भैया से मिलने जाऊंगी। आपके मामा ससुर के पास ही है मेरा घर। तो अभी तो कंफर्म नहीं है कि कौन जाही करके। अगर मम्मी पापा भी जाही तभो अपन मिल सकत हो, अउ ये भैया जाही तभो अपन मिल सकत हो। तो कब के है जी? मैं तो शायद जाऊँ, मम्मी पापा जाही। मम्मी पापा जाही ना, शायद मम्मी पापा जाही बोलत हे। और डेट कब के? नहीं पता। नहीं, 13 के यहाँ है नांदगांव, 14-15 हरे शायद, हाँ। है ना? 14 ही 15 हरे। रांची साउथ सिन्हा। कते कना है ऐसे? रंजीत, कैसे हैं आपके तबीयत? बहुत बढ़िया हूँ। सामने बोले तो मेरा आवाज रुचि सिन्हा, दीदी माइक में नहीं बोलो, बोलो ना। ममता, मेरे गोद भराई में आना रीना बहन। तो माफ करबे दीदी, अभी मैं हा नहीं आ पाऊँ मैं हा। कब है ऐसे आप मन के गोद भराई? हाँ, ऐसे कब है अपन के गोद भराई तेला बताओ। अगर अउ कौन गाँव में रथो, ओला बताओ दीदी। वीरेंद्र, दी तोर हर ब्लाउज के डिजाइन अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद। आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लो, ओमा भी बहुत अच्छा अच्छा ब्लाउज आप मन ला देखे मिलही। हाँ। रुचि, नॉर्मल बिना माइक के अच्छा आता है। तो सही बोले हस भैया, नॉर्मल में अच्छा आथे, पर का करबे, अभी मजबूरी में ही बोलत हूँ मैं हा। डीजे चलत हे ना, तो मोर आवाज आप मन ला सुनाई नहीं दी, ओकर कारण मैं बोलत हूँ। संतोष बंजारे, जय जोहार। जय जोहार भैया। रंजीत चंद्राकर, डीजे बजत हे दीदी तुंहर घर करा? हाँ, एकदम पासेच में, बगल में ही बजत हे। चित्ररेखा दीदी, मैं आपकी हर ब्लॉग देखती हूँ, बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला ब्लॉग पसंद आथे तो आप मन आगे भी शेयर करे करो फ्रेंड में, फैमिली में, है ना, ओकर से आप मन ला सपोर्ट मिली हमन ला। अमित गेमिंग, हमरो घर में डीजे बजत हे, बारात आहे। अच्छा, लक्ष्मी देवांगन, हमन मंदिर के पास चुरमाटी। चुरमाटी आए हन दीदी, हनुमान मंदिर के पास में। ओ। ई वाला। होही ना। रिंकू सिंह, दोनों झन एक दूसरे को मेंटल मत बोलो भाई, आप लोग ऐसे ही घूमने आ जाना। रंजीत चंद्राकर, तोर आवाज चेंज जैसे लगथे। अच्छा, तो बस ये डीजे जाही ना, ओकर बाद में ले नहीं कर दूँ मैं, ठीक है? शैलेंद्र साहू। ज्यादा पास से बोलबे ना तो माइक से आवाज चेंज आथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। शैलेंद्र, रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं। आप मन ला भी रामनवमी के बहुत बहुत शुभकामनाएं। रंजीत चंद्राकर, का सब्जी दीदी? रिंकू सिंह, आप लोग हर रोज 1 घंटा लाइव आया करो। तो नहीं भैया, मैं हर रोज नहीं आ सकूँ, मोर पास ना टाइम के बहुत कीमती रथे, मोर पास बहुत कम टाइम रथे, जेमा आज के दिन मैं निकाल के आथों मैं यहाँ। अब तो दो चैनल चलाना है, मतलब दो ठो चैनल के लिए वीडियो बनाना है। हाँ, तो ओकर लिए और टाइम चाहिए होथे मोला, है ना। तो अभी तो देखो, आज मोला ना, आज घर में नौकन्या भोज खिलाना, तो टाइम नहीं मिले, तो आज मोर नया वाले चैनल में आज वीडियो भी नहीं जा पाइस ओकर वजह से। राम ठाकुर, रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं। आप मन ला भी हार्दिक हार्दिक शुभकामनाएं रामनवमी के। रंजीत चंद्राकर, गाना सुन के डांस करे के मन लगत हे। आ ना भैया, बिल्कुल आओ, डांस करो भैया, ऊपर ही डांस। कैसे जी? आप मन के साथ जरूर करूंगा डांस में। भले मोर संग मत करे। बचपन, बचपन। बचपन। बचपन का प्यार है। रेनू मोबिया, रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं आपके पूरे परिवार को। आप मन ला भी रामनवमी के बहुत बहुत बधाई हो। दीप्ति नेतम, हाय दी, हेलो। संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो, 8:30 बजे मैं लाइव से चले जाहूँ, है ना। रंजीत चंद्राकर, दीदी भैया तो गाना सुन सुन के मटकत हे। दीदी भैया तो गाना सुन सुन के मटकत हे बोलत तोला। भैया नहीं, दीदी ह मटकत हे। ये ज्यादा मटकत हे। रंजीत चंद्राकर, गुड नाइट, गुड नाइट भैया। गुड नाइट बोला, इतना जल्दी सोना। रूप नारायण राठौर, भाभी जी आप अपना ख्याल रखना। बिल्कुल भैया। जयंती दी, आप भी भिलाई कैंप 2 में, दीदी दी, मैं भी भिलाई कैंप 2 से हूँ। अच्छा। ओ। आगी बोलथे त माटी लगा देस कथे। आगी। लकी पाल, जय जोहार। जय जोहार। लक्ष्मी देवांगन, बाय बाय दीदी, बाय बाय। कुछ ही समय हे संगवारी हो, फिर आप मन से विदा लेके समय आ जाही, तो जल्दी से आओ और आप मन से जो है वो बात करो। रिंकू सिंह, मैं भी देवांगन हूँ और रायपुर से हूँ दीदी। तो बहुत अच्छी बात है भाई। का? देवांगन हरों किसे? अनसुना है। कौन है? रिंकू सिंह? मैं हाँ, देवांगन हरों। लेकिन एमा तो सरनेम सिंह लिखा है, है ना? हाँ। आप मन काकर आईडी से चलाथो भाई? सिंह लिखा है एमा तो। अब तो आ जात होही आवाज हो, है ना? देखा संगवारी, अपन कमेंट नहीं कर सकते, नींद, जमाई भी आवत है और नींद भी आवत है ला। तो जल्दी जल्दी कमेंट करो भाई, आप बात करो तेला नींद भागी एकर से। ममता, गरियाबंद में रहती हूँ। 1 महीने को बाद, 1 मई के बाद। गरियाबंद से हे हमर दीदी ह। गरियाबंद तो बहुत ज्यादा दूर हे। बहुत दूर हे दीदी। अउ अभी तो मोर लिए तो वो चीज ह पॉसिबल नहीं हे, काबर कि मतलब बोले जाथे ना कि वो नदी तालाब नहीं, शायद नदी उदी बोलथे। और गरियाबंद के रास्ता में राजिम नदी पड़थे, राजिम। वो भी बहुत बड़े नदी, छोटे मोटे नदी नहीं। तो अभी पार, मतलब बोलथे कि जान डरथे त पार नहीं करे जाए करके, वो अपन अपन नियम हरे, है ना? तो ओकर कारण। रुचि सिन्हा, आप दोनों बहुत अच्छे लग रहे हो। बहुत बहुत धन्यवाद। उर्वशी तिवारी, नहीं हो बहन, 2 घंटे का रहता है। नहीं हो बहन, 2 घंटे का रहता है। का चीज है? डेली अप डाउन करते हैं लोग। अच्छा। गरियाबंद बोलत शायद। गरियाबंद ला बोलत हे, हाँ। 2 घंटे कहाँ होही? राजिम ह 65 किलोमीटर बिरगांव से हे। हाँ। तो ओकर आगे वो हे, 2 घंटा ज्यादा हाँ, वही लगही। 2 से 2.5 घंटा लगही। रितु यादव, खाना पीना हो गया क्या? उर्वशी तिवारी, गरियाबंद नहीं हे, दूर। अच्छा, का हे ना, मतलब आना, जैसे कि डेली आना जाना रथे ना, तो इंसान ला पता नहीं चले, पर अचानक से जाथे ना, तो वो चीज हमन ला दूर लगे बर लगथे। यही बात है, कोई बात नहीं है तहाने। उर्वशी तिवारी, है 2 घंटे के पर्सनल, आओ तो सही बात है। भूमि साहू, हाय दी, हेलो उर्वशी तिवारी, अच्छा हाँ। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से आवो, 8:22 हो चुके हैं। किरण पाल, हाय दीदी, हेलो बहिनी। हाँ। गुंजा बंजारे, हाय दी, हेलो। किरण पाल, क्या कर रहे हो आप लोग? तो कुछ नहीं, आज संडे रहिस ना, त हमन लाइव आहन अपन से गोठ बात करे के लिए। उर्वशी तिवारी, आजकल आपका लुक चेंज हो गया है थोड़ा। तो ये वाले लुक अच्छा लगत रहिस हे कि ओ वाले लुक अच्छा लगत रहिस हे, तेला आप मन बताओ, ठीक है। श्वेता साहू, हाय दी, हेलो। गुंजा बंजारे, क्या सब्जी? छोले चना। छोटी ज्योति साहू, हेलो दी, हेलो। भूमि साहू, खाना होगे दी? तो नहीं, अभी तो नहीं होहे। उर्वशी, यही अच्छा है। अच्छा, अच्छा, ये वाले लुक ज्यादा पसंद आप मन ला, है ना? तेज प्लीज, हेलो दी, हेलो। यशस्वी चंद्राकर, हेलो दी एंड प्रणाम वो। खुश रह मोर बहिनी। राम ठाकुर, अभी वाला लुक अच्छा लगत हे। बहुत बहुत धन्यवाद भैया। किरण पाल, दीदी मेरे को आपका वीडियो अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। ज्योति साहू, आज बहुत क्यूट लग रहे हो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। यशस्वी चंद्राकर, मोर बहिनी कहिथस त मस्त लगथे दीदी। सब मोर बहिनी हरो मोर बहिनी। श्वेता साहू, तोर साड़ी अच्छा लगत हे दीदी। Thank you. भूमि साहू दी, गाना सुना दे अपन मन से। तो ये पूरा डीजे वीजे बजत हे बहिनी, तो आज जो मैं गाना नहीं सुनात हूँ। गुंजा बंजारे, सो क्यूट the. Thank you. काबर कि ना ये पास में डीजे चलत हे ना, तो मैं बोलूँ भी ना, गाऊँ भी ना, तभो आप मन ला ढंग से सुनाई नहीं दे पाही, क्लियर नहीं आही आवाज ह। ओकर कारण आज के जो गाना हे ना, ओला कैंसिल करत हूँ, अगले दिन सुनाहूँ, ठीक है। नम्रता दी, आपका साड़ी अच्छा लग रहा है। Thank you. Jyoti Sahu, love story part 3 कब आही दीदी? लव स्टोरी पार्ट 3 के लिए अभी थोड़ा सा टाइम हेवे। यशस्वी चंद्राकर, दीदी आपकी तबीयत खराब हे का, मतलब सर्दी पकड़े हस का? तो हाँ, अभी भी मोर तबीयत तो पूरा तरीका से सही नहीं होए, अभी भी हल्का फुल्का सर्दी हे। अउ दोपहर में थोड़ा अउ बढ़े टाइप में लगत रहिस हे, काबर कि मैं ना खाना बनाए रहेंव ना, तो एकदम ज़्यादा गर्मी लगत रहिस हे, तो मैं डायरेक्टली फ्रिज के पानी पी रहेंव, वही बिना मिक्स करे, ओकर कारण लगत रहिस हे। श्वेता साहू, जीजू डीजे देखे ला गे रहिस का? सही बोले हो, मैं डीजे ही देखे बर गे रहेंव। डांस वांस ए ना, दो बार उठ के चले गए डीजे देखे बर, पहला बार रही नहीं गए हस ना। का ना, मैं डांस करना था, मोला भी देखे के शौक लगिस ना, तो चले गे रहेंव। चल, चलबो। हाँ, हाँ। हाँ। तो संगवारी हो, एक ठो मैसेज आ गे। पूरा हवा उनका चाला है रे। का लिखा है? पढ़ा सो ना। गज कुंदरू। यशस्वी चंद्राकर, फ्रिज के पानी मत पीबे दीदी, अउ ध्यान रखबे अपन। हाँ बहिनी, नहीं पियो अभी। फ्रिज के पानी के बिना तो कोई दूसरा पानी पीबे नहीं करत अभी ठंड, जब से गर्मी लगे तब से। नहीं, अभी सर्दी हो गई ना, तो गरम पानी भी पियत रहे, का नहीं बतावत हस? ओ, एक दिन बस पीसे, एक दिन भी नहीं पीसे, एक दो बार बस पीसे, ओकर बाद नहीं पीसे, काबर कि ज्यादा बढ़ गई सर्दी के कारण। हाँ, बहुत ज्यादा बढ़ गई मोर सर्दी। अब एकरे सर्दी हरे, इन पहली होइसे। नहीं, मतलब, एला का है ना, सर्दी अक्सर करके आप मन ह याद रखू ना कि एक दूसरे ला फैलथे ज्यादा, तो कभी भी अगर छींकथो भी ना, तो ऐसे दबा के छींके करो, काबर कि ए हुसैन से ऐसे ही छींक देथे, एकर आदत हे। हाँ, जैसे बड़ा खतरा। यशस्वी चंद्राकर जी, जीजू दीदी के ख्याल रखबे, रखबे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मैं बता देत हूँ। तो कल जो मिठाई विठाई ला देवे। हाँ? चाट पापड़ी चाट भी ला देवे। ख्याल रखे ल बोला भाई। ऐसे क्या नहीं मोटी, दूसरा। श्वेता साहू, बाय दिए जीजू, गुड नाइट। खाना खाबो? बिल्कुल बहिनी, महूँ अब खाना दे के समय होथे, 8:30 बजथे त। तो बाय। मनीषा निर्मलकर, हाय, हेलो। ज्योति साहू, तोला कहीं देखे हों उसने लगथे मोला। देखे भी होबे बहिनी, अउ नहीं भी देखे होबे, काबर कि मोर फेस असन ना, बहुत झन मिल जथे। हाँ। है नी? ममता, इतना जल्दी नींद क्यों लग रहा है? तो नींद एकर कारण लगत हे कि आप मन आज 5:30 बजे भी उठे हो। नहीं, आप मन भी बात नहीं करत, नींद नहीं लगी। हाँ, मैसेज नहीं आत रहे ना, तो नींद भी लगथे, सही बतात हूँ। रवि ठाकुर, मत जाओ ना, थोड़ा देर और रुक जाओ ना भैया। तो जाए बर लगही, काबर कि घर में भी खाना दे के समय होथे ना, तो समय से खाना देवे तब सही लगथे। ऐसे तो 7:30 बजे के लाइव आहे। हाँ। यशस्वी चंद्राकर, दीदी इमली खाए के मन नहीं करत हे का तोला? वाह, मैं डेली खात रहेंव, पर बोलिस ना सेहत के लिए सही नहीं है करके मोला मना करे गे। आप मन में से मतलब कुछ संगवारी मन बताइस हे कि वो गलत हरे, ये चीज मत खाबे करके, तेकर कारण मैं ह बंद कर देंव। हावे फ्रिज में, पर ओला नहीं खात हूँ मैं ह। नरेंद्र, हाय। हेलो। हेलो। तो संगवारी हो, आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हूँ। आज के हमर लाइव स्ट्रीम ला अतने धुरे रखथन, अउ अगले संडे के फिर से हमन शाम के 7:30 बजे। तो मया दुलार बनाए रखू आप मन ह। तो 7:30 बजे आबो, अउ मोर ना व्लॉग वाले चैनल रीना देवांगन ला तको आप मन सब्सक्राइब कर लो, अउ रीना फैशंस ला अगर आप मन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, अउ नहीं करे हो ना, तो कर दो, है ना? तुरंत जाके, ओके। तुरंत जाके। अउ मोर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू, ओमा सपोर्ट करहू, काबर कि ओहा मोर नवा वीडियो, मतलब नवा चैनल हरे, अउ अच्छा अच्छा आप मन ला मतलब जानकारी मिलही ओमा सिलाई के। कोई चैनल में आप मन ला नापे जोखे के भी मिलही, कोई में सिर्फ डिजाइन के भी मिलही, बहुत से अच्छा अच्छा चीज मिलही, तो प्लीज सब्सक्राइब कर दहू। का लिखा है? रिंकू सिंह, ये मैसेज मेरी घरवाली ने लिखा है। चल, नरेंद्र साहू हाय बोला। हाय, हेलो। नरेंद्र साहू, का सब्जी? छोले चना। घनश्याम, हाय दीदी, हेलो। तो रिंकू सिंह भैया के वाइफ का लिखिस वो तो पता नहीं है मोला। ये तो कुछ समझ नहीं आत हे, का लिखे सिर्फ हे। यही बस आया, ये मैसेज मेरी घरवाली लिखी है। चलो ठीक है, तो फिर, है ना? तो बाय बाय, गुड नाइट। तो बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जल्दी से, शुभ रात्रि, गुड नाइट। नहीं, बाय बाय। जल्दी से मिलबो नेक्स्ट संडे। अपन अपन कीमती समय ला निकाल के, टाइम निकाल के, हर एक मोबाइल अपन अपन चालू रखे अगले संडे को जुड़बो, आप मन से फिर से बात करे बर आबो। तो अभी के लिए बाय बाय, गुड नाइट।